శ్రీరామ రామ రఘునందన మేఘశ్యామ శ్రీరామ రామ భరతాగ్రజ రామ రామ శ్రీరామ భక్త పరిపోషక సార్వభౌమ శ్రీరామచంద్ర చరణౌ శరణం ప్రపద్యే. రామాయ రామభద్రాయ రామచంద్రాయ వేదసే రఘునాథాయ నాదాయ సీతాయ పతయే నమః. శ్రీ కోదండరామస్వామి వారి యొక్క దివ్యమైనటువంటి పురాణ పురుష రాజలరామ అగణిత గుణగణ సీతాభిరామ మోహన రూప అనంతనామ కౌసల్యతనయ కోసల రామ కారుణ్యమూర్తి కమనీయ నామ అగ్విదాంవరం నారదం పరిపప్రచ్ఛ వాల్మీకిర్మునిపుంగవం. కోన్వస్మిన్ సాంప్రతం లోకే గుణవాన్ కశ్చ వీర్యవాన్ ధర్మజ్ఞశ్చ కృతజ్ఞశ్చ సత్యవాక్యో దృఢవ్రతః చారిత్రేణ చ కో యుక్తః సర్వభూతేషు కో హితః విద్వాన్ కః కః సమర్థశ్చ కశ్చైక ప్రియదర్శనః ఆత్మవాన్ కో జితక్రోధో ద్యుతిమాన్ కో నసూయకః కస్య బిభ్యతి దేవాశ్చ జాతరోషస్య సంయుగే. ఎలాంటి గుణాలంట రామునికి అంటే ఎవ్వరిలోనూ కనిపించినటువంటి గుణాలు, ఏ దేవునిలోనూ లేనటువంటి గుణాలు, అద్వితీయమైనటువంటి 16 లక్షణాలను ఇక్కడ చూపిస్తూ ఉన్నారు. తపస్సు వేదాధ్యయనాలలో సదా అనురక్తి గలవాడు, వేదం తెలిసినటువంటి వారిలో శ్రేష్ఠుడు, మునివర్యులలో ఉత్తమోత్తముడైనటువంటి నారదుని తపశ్శాలి అయినటువంటి వాల్మీకి మహర్షి ఈ విధంగా ప్రశ్నించాడు. కోన్వస్మిన్ సాంప్రతం లోకే గుణవాన్ కశ్చ వీర్యవాన్ ధర్మజ్ఞశ్చ కృతజ్ఞశ్చ సత్యవాక్యో దృఢవ్రతః. ఈ భూలోకంలో ఇప్పుడు సద్గుణ సంపన్నుడు ఎవరు? అత్యంత పరాక్రమవంతుడు, ధర్మం సునిశ్చితంగా తెలిసినటువంటి వాడు, కృతజ్ఞతాభావం పునికిపుచ్చుకున్నవాడు, సత్యవ్రతుడు, చెక్కు చేతని సంకల్పం గలవాడు ఎవరు? ఆదర్శప్రాయమైనటువంటి నడక కలిగినటువంటి వాడెవరు? కౌసల్యమాత సుపుత్ర రామ ఆనంద బాల శ్రీరామచంద్ర విశ్వామిత్ర ప్రియతమ రామ తాటక ఘాతక తారక రామ మారీచాదిని పాతక రామ కౌశిక యజ్ఞ సంరక్షక రామ అహల్య శాప విమోచక రామ గౌతమ ముని సంపూజిత రామ సురముని వరగణ సంస్థుత రామ సౌందర్య నేత్ర సుందర రామ మిథిలాపుర జన మోహక రామ వైదేహి మానస రంజక రామ త్రయంబకార్ముక భంజక రామ సీతార్పిత వర మాలిక రామ భార్గవ దర్ప వినాశక రామ అయోధ్య పాలక అగణిత నామ అవనీతనయ కామిత రామ
ధనుర్వాక్య పరిపాలక రామ దశరథ సంతత చింతిత రామ చిత్రకూటాద్రి నికేతన రామ విరచిత నిజ పితృకర్మక రామ భరతార్పిత నిజ పాదుక రామ దండక వనజన పావన రామ దుష్ట విరాధ వినాశన రామ అగస్త్య అనుగ్రహ వర్ధిత రామ పంచవటి తట సంస్థుత రామ శూర్పణఖార్తి విధాయక రామ హరదూషణ ముఖ సూదక రామ సీతాప్రియ హరిణానుగ రామ వినష్ట సీతాన్వేషక రామ శబరీ దత్త ఫలాశన రామ కబంధ బాహు ఛేదన రామ హనుమత్ సేవిత నిజ పద రామ సుగ్రీవ మిత్ర సాకేత రామ గర్విత వాలి సంహారక రామ వానర దూత ప్రేషక రామ హితకర లక్ష్మణ సంయుత రామ కపివర సంతత సంస్మృత రామ చూడామణి దర్శిత రామ వచనాశ్వాసిత రామ రావణ నిధన ప్రస్థిత రామ శోషిత శరధి శార్ధిత రామ విభీషణ భయదాయక రామ పర్వత సేతు నిబంధక రామ కుంభకర్ణ శిరఛేదక రామ రాక్షస సంఘ విమర్దక రామ అహిమహి రావణ మారణ రామ దశముఖ మర్దన రణరంగ భీమా సర్వం యద్భూతం యచ్చ భవ్యం ఉతామృతత్వస్యేషానః యదన్నేనాతిరోహతి ఏతావానస్య మహిమా అతో జ్యాయాగుశ్చ పూరుషః పాదోస్య విశ్వభూతాని పాదస్యామృతం దివి విపాదోర్ధ్వ ఉదయత్పురుషः పాదోస్యేహ భవాత్ పునః తతో విశ్వం వ్యక్రామత్ ఆశనానశనే అభి తస్మాత్ విరాజాయత విరాజో అధిపూరుషః స జాతో అత్యరిచ్యతాం పశ్చాద్భూమిమథో పురః యత్పురుషేణ హవిషా దేవాయజ్ఞమతన్వత వసంత అస్యాసీదాజ్యం గ్రీష్మ ఇగ్ధ్మ శరద్భవిః సప్తాస్యాసన్ పరిధయః త్రిసప్త
समिधः कृताः देवः यद्यज्ञं तन्वानाः अभद्रन् पुरुषं पशुं तैयज्ञं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्तः साभ्या ऋषयश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः संभृतं पृषदाज्यम् पशोगस्तागुश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः ऋचः सामानि जज्ञिरे छन्दागुंसि जज्ञिरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त ये केचोभयादतः रावो हजज्ञिरे तस्मात् तस्माज्जाता अजावयः यत्पुरुषं व्यदधुः तेधाव्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहु आबूरूपादावुच्येते ब्राह्मणो अस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः पूरो तदस्य यद्वैश्यः अभ्यागो शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षोः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षम् शीर्ष्णोऽद्यौ समवर्तत पद्भ्याम् भूमिर्दिशः श्रोत्राद् तथा लोकावु अकल्पयन् वेदाहमेतम् पुरुषम् महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदनु यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहारा शक्रः प्रविद्वान् प्रदिशश्च तस्रः तमेवम् विद्वानमृत इह भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकम् महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अद्भ्यः सम्भूतः पृथिवीरसाच्च विश्वकर्मणः समवर्तताभि तस्य त्वष्टा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदाहमेतम् पुरुषम् महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवम् विद्वानमृत इह भवति नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिम् मरीचीनां पदमिच्छन्ति वेधसः यो देवेभ्य आतपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये ऋजम् ब्राह्मम् जनयन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवम् ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वशे श्रीश्च ते लक्ष्मीश्च पत्न्यौ अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्यात्तम् इष्टम् मनिषाणाम् अमुं मनिषाणा सर्वम् मनिषाणाम् ॐ सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवम् विश्वन्नारायणम् देवमक्षरम् परमम् प्रभुम् विश्वतः परमं नित्यं विश्वन्नारायणगो हरिम् विश्वमेवेदम् पुरुषस्तद्विश्वमुपजीवति पतिं विश्वस्यात्मेश्वरगो शाश्वतगो शिवमच्युतम् नारायणम् महाज्ञेयम् विश्वात्मानम् परायणम् नारायण
परं ब्रह्म तत्त्वन्नारायणः परः नारायण परो ज्योतिरात्मा नारायणः परः यच्च किञ्चिज्जगद्यस्मिन् दृश्यते श्रूयतेऽपि वा अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायण स्थितः अनन्तमव्ययं कविगोसमुद्रेऽन्तं विश्वशम्भुवम् पद्मकोश प्रतीकाशगो हृदयं चाप्यधोमुखम् अधो निष्ट्यावितस्यां तु नाभ्यामुपरि तिष्ठति हृदयं तद्विजानीयाद् विश्वस्यायतनं महत् सन्ततगोशिलाभिस्तुलम्बत्याकोशसन्निभम् तस्यान्ते सुषिरगो सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितम् तस्य मध्ये महानग्निर्विश्वार्चिर्विश्वतो मुखः सोऽग्रभुक्विभजन् तिष्ठन्नाहारमजरः कविः सन्तापयति स्वं देहमापादतलमस्तकम् तस्य मध्ये वह्निशिखा अनीयोर्ध्वा व्यवस्थितः नीलतो यदमध्यस्था विद्युल्लेखेन भास्करा श्रीवारशोकभक्तं विपीताभास्यात्तनोपमा तस्याः शिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः तब्रह्मा शिवस्येन्द्रः सोऽक्षरः परमस्वराट् तदो सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् विष्णोर्नुकं वीर्याणि प्रवोचय्यः पार्थिवानि विममे रजागुंसि यो अस्कभायदुत्तरगो स्वधस्थं विचक्रमाणस्त्रेधोरुगायो विष्णोरराटमसि विष्णोः पृष्ठमसि विष्णोश्न्यप्रेस्थो विष्णोस्यूरसि विष्णोर्ध्रुवमसि वैष्णवमसि विष्णवे त्वा तदस्य प्रियमभिपाथो अस्या नरो यत्र देवयवो मदन्ति गुरुक्रमस्य स हि बन्धुरित्था विष्णोः पदे परमे मध्व उत्सः तदद्विष्टस्तवते वीर्याय मृगो न भीमः कुचरो गिरिष्ठाः यस्योरुषु त्रिषु विक्रमणेषु अभिक्षीयन्ति भुवनानि विश्वा परमात्रया तनुवा वृधाना न ते महित्वमन्वश्नुवन्ति उभेते विद्मरजसे पृथिव्या विष्णो देवत्वम् परमस्य वित्से विचक्रमे पृथिवीमेष एताम् क्षेत्राय विष्णुर्मनुषे दशस्यन् ध्रुवासो अस्य कीरयोजनासः उरुक्षितिगो सुजनिमाचकार देवः पृथिवीमेष एताम् विचक्रमे शतर्च सम्महित्वा विष्णुरस्तु धवधस्तवीयान् देशगह्यस्य स्थविरस्य नाम अतो देवा अवन्तु नो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि दधे पदम् समूढवस्य पागो सुरे त्रीणिपदा विचक्रमे विष्णुर्गोपः अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यत यतो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य युज्यः सखा तद्विष्णोः परमं पदगुं सदा पश्यन्ति सूरयः दिवीव चक्षुराततम् तद्विप्रासो विपन्यवो जागृवांसस्वमिन्धते विष्णोर्यत्
परमं पदम् हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजाम् चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह तां म आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीम् यस्यां हिरण्यं विन्देयं गावश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रमोदिनीम् श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवीर्जुषताम् तां सोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं दृप्तां तर्पयन्तीम् पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियम् चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदाराम् तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यताम् त्वां मृडे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतुमान् देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे पिपासामलान् ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्णुद मे गृहात् गन्धद्वारान् दुराधर्षान् नित्यपुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम् मनसः काममाकूर्तिं वाचः सत्यमशीवहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयताम् यशः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवस मे गृहे च देवीं मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां यः करिणी यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनी चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीम् सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह तां म आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीम् यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योश्वा विन्देयं पुरुषानहम् पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षि विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व श्रिये जातश्रिय आनिरीयाय श्रियं वयो दरितृभ्यो दधाति श्रियं वसान अमृतत्वमायं भवन्ति सत्यासामिथामितद्रौ श्रिय एवैनं तच्छ्रियामा दधाति सन्ततमृचावषट्कृत्यं सन्तत्यै सन्धीयते प्रजया पशुभिः य एवं वेद ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् भूमिर्भूम्नाद्यौर्वरिणान्तरिक्षं महित्वा उपस्थेते देव्यदितेऽग्निमन्नादमन्नाद्यायादधे आयङ्गौः पृष्टिरक्रमीदसनन्मातरं पुनः पितरं च प्रयन्थ सुवः श्धाम विराजति वाक्पतङ्गाय शुश्रिये प्रत्यस्य वहद्युभिः अस्य प्राणादपानत्
नात्यन्तश्चरति रोचना यक्ष्यन्महिषः सुवः यत्त्वा क्रुद्धः परो वपमन्युना यदवर्त्य सुकल्पमग्ने तत्तव पुनस्त्वोद्दीपयामसि यत्ते मन्युपरोक्तस्य पृथिवीमनुदध्वसे आदित्या विश्वे तद्देवा वसवश्च समाभरन् मेदिनी देवी वसुन्धरा स्यात् वसुधा देवी वासवी ब्रह्मवर्चसः पितॄणां श्रोत्रम् चक्षुर्मनः देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रसूवरी तदने सत्यायने सीदा समुद्रवती सावित्री हनो देवी मह्यङ्गी महाधरणी महो अव्यथिष्ठा शृङ्गे शृङ्गे यज्ञे यज्ञे विभीषणी इन्द्रपत्नी व्यापिनी सुरसरिरिहा आयुमती जलशयनी श्रियन्धाराजा सत्यन्धो परिमेदिनी गोपरिधत्तङ्गाया विष्णुपत्नीं महीं देवीं माधवीं माधवप्रिया लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभा धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो धरा प्रचोदयात् धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो धरा प्रचोदयात् शृण्वन्ति श्रोणाममृतस्य गोपाम् पुण्यामस्या उपशृणोति वाचम् महीं देवीं विष्णुपत्नीमजूर्या प्रतीचीमेनागो हविषाय जामः वेधा विष्णुरुगाय विचक्रमे महीं दिवं पृथिवीमन्तरिक्षम् तच्छ्रोणैति श्रव इच्छमाना पुण्यग्श्लोकै यजमानाय कृण्वति गृणाहि धृतवती सवितराधिपत्यैः पयस्वतीरन्तिराशानो अस्तु ध्रुवादिशां विष्णुपत्न्यघोरस्येषाना सहसो यामनोता बृहस्पतिर्मातरिष्वोत वायुः सन्धुवानवता अभिनो गृणन्तु स्तम्भो दिवो धरुणः पृथिव्या अस्येषाना जगतो विष्णुपत्नी शन्नो मित्रः शं वरुणः शन्नो भवत्वर्यमः शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु भक्तारम् ॐ शान्तिः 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 शन्नो मित्रः शं वरुणः शन्नो भगत्वर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो तमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्मावादिशम् ऋतमवादिशम् सत्यमवादिशम् तन्महमावीत् तद्वक्तारमावीत् आवीद्वक्तारम् ॐ शान्तिः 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 सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 नमो वाचेया चोदिताय चानुदिता तस्यै वाचे नमो नमो वाचे नमो वाचस्पतये नमः ऋषिभ्यो मन्त्रकृभ्यो मन्त्रपदिभ्यो मामृषयो मन्त्रकृतो मन्त्रपदयः पराधुर् माहवृषीन् मन्त्रकृतो मन्त्रपदीन् पराधां वैश्वदेवीं वाचमुद्यासको शिवामतस्ताम्
जुष्टान् देवेभ्यः शर्म मेद्यौ शर्म पृथिवी शर्म विश्वमिदं जगत् शर्म चन्द्रश्च सूर्यश्च शर्म ब्रह्म प्रजापति भूतं वदिष्ये भुवनं वदिष्ये तेजो वदिष्ये यशो वदिष्ये तपो वदिष्ये ब्रह्म वदिष्ये सत्यं वदिष्ये तस्मात् अहमिदमुपस्तरणमुपस्तृण उपस्तरणं मे प्रजायैव शूरां भूयादुपस्तरणमहं प्रजायैव शूरां भूयासं प्राणापानौ मृत्योर्मापादं प्राणापानौ मामाहादिष्टं मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुमदिष्यामि मधुमतीं देवेभ्यो वाचमुत्यागोजुश्रोधेण्याम् मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु शोभायै पितरोऽनुमदन्तु ॐ शान्तिः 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 तच्छय्यारावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजम् छन्नो अस्तद्विपदे चतुष्पदे ॐ शान्तिः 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 शन्नो वातः पवतां मातरिश्वाशन्नस्तपतु सूर्यः अहानिशं भवन्तु नश्य गोरात्रिः प्रतिधीयताम् शमुषानो व्युच्छतु शमादित्य उदेतु नः शिवा नश्यन्तमा भव स्मृढीका सरस्वती माते व्योम सन्दृशी इडायैवास्त्वधिवास्तु मत्वास्तु मन्तो भूयास्ममा वास्तोश्चित्स्म यभास्तु स भूयाद्योऽस्मान् वेष्टि यञ्च भयं विश्वः प्रतिष्ठासु प्रतिष्ठावन्तो भूयास्म मा प्रतिष्ठायाश्चित्स्म ह्यप्रतिष्ठः स भूयात् योऽस्मान् वेष्टि यञ्च वयं विष्मः आवातवाहि भेषजं विवातवाहि यद्रवः तगूहि विश्वभेषजो देवानां दूत ईयसे द्वाविमौ वातौ वात आसिन्धोरापरापतः रक्षं मे अन्य आवातु परान्यो वातु यद्रपः यदतो वातते गृहे मृतस्य निधिर्हितः ततो नो देहि जीवसे ततो नो देहि भेषजम् ततो नामः आवह वात आवातु भेषजम् शम्भोर्मयो भूर्नो हृदे प्रण आयुभूषितारिषत् इन्द्रस्य गृहोधितं त्वा प्रपद्ये सघुस्साश्वः सहयन्मे अस्ति तेन भूः प्रपद्ये भुवः प्रपद्ये शुभः प्रपद्ये भूर्भुवः शुभः प्रपद्ये वायुं प्रपद्येनात्तां देवतां प्रपद्ये श्मनमाखणं प्रपद्ये प्रजापतेर्ब्रह्मकोशम् ब्रह्म प्रपद्य ॐ प्रपद्ये अन्तरिक्षं उर्वन्तरं बृहदग्नयः पर्वताश्च यया वातः स्वस्त्या स्वस्तिमान्तया स्वस्त्या स्वस्तिमानसानि प्राणापानौ मृत्योर्मापातं प्राणापानौ मामाहादिष्टं मयि मेधाम् मयि प्रजां मयि अग्निस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजां मयीन्द्र इन्द्रियं दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो भ्राजो दधातु विभिरक्तुभिः परिपातमस्मानरिष्टेभिरश्विना सौभगेभिः अन्नो मित्रो वरुणो मामहन्तमदितिः सिन्धुः पृथिवी उतत्योः यानश्चित्र आभुवदूती सदा वृधः सखा याशिजिष्ठया वृता त्वा सत्यो मदानां मगूहिष्ठो मत्सदन्धसः दृढाचिदारुजेवसु अभीषुणः सखीनामभिताचरितॄणाम् भवास्योतिभिः पयस्सु पर्णा उपसेदुरिन्द्रम् प्रियमेधा ऋषयो नाधमानाः
अपध्वान्तमोर्नुहि मूर्धिचक्षुर्मध्यस्मान्निधय बद्धान् शन्नो देवीरभिष्टय आपो भवन्तु पीतये रभिस्रवन्तु नः ईशानावार्याणां क्षयन्तीश्चर्षणीनाम् अपो याचामि भेषजम् सुमित्रान आप ओषधयः सन्तु दुर्मित्रास्तस्मै भूयासुर्योऽस्मान् द्वेष्टियं च वयं विष्मः आपोहिष्ठामयो भुवस्तान ऊर्जे दधातन अहेरणाय चक्षसे शिवतमोरसस्तस्य भाजयते हनः शतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामभो यस्य क्षयाय जिन्वथा आपो जनयथा च नः पृथिवी शान्ता साग्निना शान्ता सा मे शान्ता शुचगो शमयतु अन्तरिक्षगो शान्तं तद्वायुना शान्तं तन्मे शान्तगो शुचगो शमयतु शान्ता सादित्येन शान्ता सा मे शान्ता शुचगो शमयतु पृथिवी शान्तिरन्तरिक्षगो शान्तिर्द्यौ शान्तिर्दिशः शान्तिरवान्तर दिशाः शान्तिरग्निः शान्तिर्वायुः शान्तिरादित्यः शान्तिश्चन्द्रमाः शान्तिर्नक्षत्राणि शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिर्वनस्पतयः शान्तिर्गौः शान्तिरजा शान्तिरश्वः शान्तिः पुरुषः शान्तिर्ब्रह्म शान्तिर्ब्राह्मणः शान्तिः शान्तिरेव शान्तिः शान्तिर्मे अस्तु शान्तिः शान्त्या सर्वशान्त्या मह्यं द्विपदे चतुष्पदे च शान्तिं करोमि शान्तिर्मे अस्तु शान्तिः एह श्रीश्च ह्रीश्च धृतिश्च तपो मेधा प्रतिष्ठा श्रद्धा सत्यं धर्मश्चैतानि नोत्तिष्ठन्तमनोत्तिष्ठन्तु मामाविश्रीश्च ह्रीश्च धृतिश्च तपो मेधा प्रतिष्ठा श्रद्धा सत्यं धर्मश्चैतानि मामाहासिषु उदायुषा स्वायुषा दोषधीना दोरधेनोत्पर्जन्यस्य शुष्मेणादस्थाममृतायो अनु अच्छक्षुर्देवहितं पुरस्ताच्छुक्रमुच्चरते पश्येम शरदश्शतं जीवेम शरदश्शतं नन्दाम शरदश्शतं मोदाम शरदश्शतं भवाम शरदश्शतको हृणवाम शरदश्शतं प्रप्लवाम शरदश्शतमजीतास्याम शरदश्शतं ज्योत्यसूर्यं दुषे य उदगान्महतोर्णवाद् विभ्राजमानः शरीरस्य मध्यात् समावृषभो लोहिताक्षः सूर्यो विपश्चिन्मनसा पुनातु ब्रह्मणश्चातन्यधि ब्रह्मण आणीस्थोः ब्रह्मण आवपनमधिधारितेयं पृथिवी ब्रह्मणा महीधारितमेनेन महदन्तरिक्षं दिवन्दाधार पृथिवीगो सदेवाह्यदहं वेद तदहं धारयामि मामद्वेदोऽधिविस्रसतु मेधामनीषे मा विशतागो समीची भूतस्य भव्यस्यावरुद्धे सर्वमायुरयाणि सर्वमायुरयाणि आभिर्गीर्भिर्यदतो न ऊनमाप्याय हरिवो वर्धमानः यदा स्तोतृभ्यो महि गोत्रा रुजासि भूयिष्ठभाजो अधते स्याम ब्रह्मप्रावादिष्पतन्नो माहासीत् ॐ शान्तिः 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 दीक्षां व्याख्यास्यामः वर्णस्वरः मात्रा बलम् सामसन्तानः इत्युक्तः श्रीक्षाध्यायः
सह नौ यशः सह नो ब्रह्मवर्चसम् अथा तस्समोहिताया उपनिषदं व्याख्यास्यामः पञ्चस्वधिकरणेषु अधिलोकमधिज्योतिषमधिविद्यमधिप्रजनध्यात्मम् तामहासगोहिता इत्याजक्षते अथाधिलोकम् पृथिवी पूर्वरूपम् द्यौरुत्तररूपम् आकाशः सन्धिः वायुः सन्धानम् इत्यधिलोकम् अथाधिज्योतिषम् अग्निः पूर्वरूपम् आदित्य उत्तररूपम् आपसन्धिः विद्युतः सन्धानम् इत्यधिज्योतिषम् अथाधिविद्यम् आचार्यः पूर्वरूपम् अन्ते वास्युत्तररूपम् विद्यासन्धिः प्रवचनगो सन्धानम् इत्यधिविद्यम् अथाधिप्रजम् माता पूर्वरूपम् पितोत्तररूपम् प्रजासन्धिः प्रजननगो सन्धानम् इत्यधिप्रजम् अथाध्यात्मम् अधराहनुः पूर्वरूपम् उत्तराहनुरुत्तररूपम् वाक्सन्धिः जिह्वासन्धानम् इत्यध्यात्मम् इति महासगोहिताः य एवमेता महासगोहिता व्याख्याता वेद सन्धीयते प्रजया पशुभिः ब्रह्मवर्चसेनान्नाद्येन सुवर्ग्येण लोकेन यश्छन्दसा वृषभो विश्वरूपः छन्दोभ्योऽध्यवृतात् सम्बभूव समेन्द्रो मेधया स्पृणोतु अमृतस्य देवधारणो भूयासम् शरीरम् मे विचर्षणम् जिह्वा मे मधुमत्तमा कर्णाभ्याम् भूरि विश्रुवम् ब्रह्मणः कोशासि मेधया पिहितः श्रुतम् मे गोपाय आवहन्ति वितन्वादा निर्वाणाचीरमात्मनः वासागोऽसि मम गावश्च अन्नपाने च सर्वदा ततो मे श्रियभावः लोमशाम् पशुभिः सह स्वाहा आमायन्तो ब्रह्मचारिणः स्वाहा यशोजने सा निस्वाहा श्रेयानवस्य सोऽसा निःस्वाहा तन्त्वा भगप्रविशा निस्वाहा भगप्रविश स्वाहा तस्मिन् सहस्रशाखे भगाहन्त्वयि मृजे स्वाहा यथापः प्रवतायन्ति यथा वासा अहर्जरम् एवं मां ब्रह्मचारिणः धातरायन्तु सर्वतः स्वाहा प्रतिवेशोऽसि प्रमाभाहि प्रमापद्यस्व भूर्भुवस्सु भरिति वा एतास्तिस्रो व्याहृतयः तासामुहस्मै तां चतुर्थी महाचमस्यः प्रवेदयते मह इति तद्ब्रह्मा स आत्मा अङ्गान्यन्या देवताः भूरिति वा अयल्लोकः भुव इत्यन्तरिक्षम् सुवरित्यसौ लोकः इत्यादित्यः आदित्येन नवाव सर्वे लोका महीयन्ते भूरिति वा अग्निः भुव इति वायुः सुभरित्यादित्यः मह इति चन्द्रमाः चन्द्रमसा वाव सर्वाणि ज्योतिर्गुंषि महीयन्ते भूरिति मारुतः भुव इति सामानि सुभरिति यजो गुंषि मह इति ब्रह्मा ब्रह्मणा वाव सर्वे वेदा महीयन्ते भूरिति वै प्राणः भुव इत्यपानः सुभरिति व्यानः मह इत्यन्नम् अन्नेन वाव सर्वे प्राणा महीयन्ते तावा एताश्चतस्रश्च दुर्धा चतस्रश्च तस्रो व्याहृतयः तायो वेद
सवेदब्रह्मा सर्वेऽस्मै देवा बलिमावहन्ति हरिः ओम् రామభద్ర రఘువీరా రామచంద్ర రామభద్ర రఘువీరా నీ మహిమ తెలిసేరా నేటివారు రామచంద్ర రామభద్ర రఘువీరా హరయ జటాయువున కట్టే మోక్షమిచ్చితివి హరుని విల్లు విరిచి అలరితివి రాతికి ప్రాణమిచ్చితి వింతటి నిన్ను నరుడంటా నుండిరిగా నాటివారు రామచంద్ర రామభద్ర రఘువీరా నీ మహిమ తెలిసేరా నేటివారు రామచంద్ర రామభద్ర రఘువీరా సరయులో నించితి వైకుంఠము పమ్మి మారుతికి బ్రహ్మపట్టమిచ్చితివి రాక్షసుల కుత్తుమురు చేసేతివి నమ్మిరిగా రాజవంట నాటివారు రామచంద్ర రామభద్ర రఘువీరా నీ మహిమ తెలిసేరా నేటివారు రామచంద్ర రామభద్ర రఘువీరా పరశురాముని అంగవించితి ఎందును చెడని పట్టమిచ్చితి విభీషణునికి అంది పరశురాముని అంగవించితి రాజీవలోచన హే మేఘశ్యామ
పురాణ పురుష రాజలలామ అగణిత గుణగణ సీతాభిరామ మోహన రూప అనంతనామ కౌసల్యతనయ కోసల రామ కారుణ్యమూర్తి కమనీయ నామ శేషకల్ప సుఖ నిద్రిత శ్యామ అవతారమూర్తి అద్భుత నామ క్షీరాబ్దివాస అనంత శయన అఖిలాండ కోటి బ్రహ్మాండనాథ అమరవందిత ఆనంద రూప సురనర ప్రార్థిత వైకుంఠ ధామ అవనీతనయ సేవిత చరణ ఇనకుల తిలక హే విశ్వంభర బ్రహ్మాద్యమర ప్రార్థిత రామ బ్రహ్మాండమూర్తి భువనైక రామ దశరథ నందన అయోధ్య ధామ కౌసల్యమాత సుపుత్ర రామ ఆనంద బాల శ్రీరామచంద్ర విశ్వామిత్ర ప్రియతమ రామ తాటక ఘాతక తారక రామ మారీచాదిని పాతక రామ కౌశిక యజ్ఞ సంరక్షక రామ అహల్య శాప విమోచక రామ గౌతమ ముని సంపూజిత రామ సురముని వరగణ సంస్థుత రామ సౌందర్య నేత్ర సుందర రామ మిథిలాపుర జన మోహక రామ వైదేహి మానస రంజక రామ త్రయంబకార్ముక భంజక రామ సీతార్పిత వర మాలిక రామ భార్గవ దర్ప వినాశక రామ అయోధ్య పాలక అగణిత నామ అవనీతనయ కామిత రామ పితృవాక్య పరిపాలక రామ దశరథ సంతత చింతిత రామ నికేతన రామ విరచిత నిజ పితృ కర్మక రామ భరతార్పిత నిజ పాదుక రామ దండక వన జన పావన రామ దుష్ట విరాధ వినాశన రామ అగస్త్య అనుగ్రహ వర్ధిత రామ పంచవటి తట సంస్థుత రామ శూర్పణఖార్తి విధాయక రామ హరదూషణ ముఖ సూదక రామ సీతా ప్రియ హరి
పరిణానుగ రామ వినష్ట సీతాన్వేషక రామ శబరీ దత్త ఫలాశన రామ కబంత బాహు ఛేదన రామ హనుమత్ సేవిత నిజ పద రామ సుగ్రీవ మిత్ర సాకేత రామ గర్విత వాలి సంహారక రామ వానర దూత ప్రేషక రామ హితకర లక్ష్మణ సంయుత రామ కపివర సంతత సంస్మృత రామ చూడామణి దర్శిత రామ వచనాశ్వాసిత రామ రావణ నిధన ప్రస్థిత రామ శోషిత శరధి శార్ధిత రామ విభీషణ భయదాయక రామ పర్వత సేతు నిబంధక రామ కుంభకర్ణ శిరఛేదక రామ రాక్షస సంఘ విమర్దక రామ అహిమహి రావణ మారణ రామ దశముఖ మర్దన రణరంగ భీమా సీతా దర్శన మోదిత రామ అత్యధిష్ఠదశాంగులం పురుష ఏవేదను సర్వం యద్భూతం యచ్చ భవ్యం హుతామృతత్వస్యేషానః యదన్నేనాతిరోహతి ఏతావానస్య మహిమా అతోజ్ఞాయాగుశ్చ పూరుషః పాదోస్య విశ్వభూతాని త్రిపాదస్యామృతం దివి త్రిపాదోర్ధ్వ ఉదయత్పురుషః పాదోస్యేహాభవాత్ పునః తతో విశ్వం వ్యక్రామత్ సాశనానశనే అభి తస్మాద్విరాడజాయత విరాజో అధిపూరుషः స జాతో అత్యరిచ్యత పశ్చాద్భూమిమథో పురః యత్పురుషేణ హవిషా దేవాయజ్ఞమతన్వత వసంతో అస్యాసీదాజ్యం గ్రీష్మ ఇద్భః శరద్ధవిః సప్తాస్యాసన్ బలిధయః త్రిసప్తసమిధః కృతాః దేవాయజ్ఞం తన్వారాः అబధ్రన్ పురుషం పశుం తైయజ్ఞం బర్హిషి ప్రోక్షన్ పురుషం జాతమగ్రతః తేన దేవా అయజంత సాధ్యా ఋషయశ్చ యే తస్మాద్యజ్ఞాత్ సర్వహుతః సంభృతం బృషదాజ్యం అశోకస్తాగశ్చక్రే వాయవ్యాన్ ఆరణ్యాన్ గ్రామ్యాశ్చ యే తస్మాద్యజ్ఞాత్ సర్వహుతః రుజస్సామాని జగ్నిరే ఛందాగోసి జగ్నిరే తస్మాద్ యజస్తస్మాదజాయత తస్మాదశ్వా అజాయంత ఏకే చ భయాదతః గావో హజగ్నిరే తస్మాజ్జాతా జావయః యత్పురుషం యదధుః కటిధాం వ్యకల్పయన్
मुखङ्किमस्य कौ बाहु कामूरुपादावुच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः ऊरु तदस्य यद्वैश्यः पद्भ्यागो शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षम् शीर्ष्णोद्यौ समवर्तत पद्भ्याम् भूमिर्दिशः श्रोत्रात् तथा लोकागो अकल्पयन् वेदाहमेतम् पुरुषम् महान्तम् आदित्यवर्णम् तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदनु यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रः प्रविद्वान् प्रतिशश्चतस्रः तमेवम् विद्वानमृतः भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्तवेवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकम् महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः अद्भ्यः सम्भूतः पृथिव्यैरसाच्च विश्वकर्मणः समवर्तताधि तस्य त्वष्टाभिदधद्रूपमेति पर्याप्त्यानन्तराय सर्वस्तोमातिराप्रबुद्धवद्भवति सर्वस्याप्ति सर्वस्य चित्ते सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति हरिः ओम् विना व्यङ्कटेशं ननाथो ननाथः सदा व्यङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे व्यङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ